श्री दुर्गाଙ୍କୁ स्तुति जे करन्ति राम राय जयतु दुर्गा मागो अनादिनी सिन्धुकाय नमस्ते कातायनी मागो जगत जोगेश्वरी सत्य जुगरे मागो महिषासुर द्रव्य गरी काली तु कालिन्द्री मागो विकट विकाली मस्तके सिन्दुर मागो हस्तरे जपामाली ढळहळ नयनी मागो वज्र तो चाहनी कजल रेखा मागो पाउतु शोभा पुणी अति शुभेशरे मागो नासारे बसणी मुकुता झरा मागो मेन्टुळा हिरामणी हरङ्ग घरणी मागो कपिलास मण्डिनी बन्द्यागिरी वासिनी मागो दुर्गति नासिनी अनन्त कोटि ब्रह्माण्डे असुरान्ति माइलु 14 ब्रह्माण्डे महामाई बोलाइलु मद मांस मदिरा रे होई मतुआली रणरङ्ग भूमि रे मा क्रीडा रङ्गे केली सकल संसारे मागो तुम्भर जे माया मो प्रति प्रसन्न हुआ देवी महामाया अयोध्या राज्य मागो दशरथ नृपवर ताहांक तनय मुझे अटई रघुवीर सत्य तेजिन मागो होइली वनवासी वैदेही हराइली मागो पञ्चवटी बनेपछि सागर बाँधिली मागो रुक्ष भळ खेनी सुबळ यारे रहिली मागो पदाती गढ जिणी किस्ट इन्डिया राजन मागो मोर दुख देखि रुक्ष बळ माने मागो साहा हेले आसी तते सुमरणा मागो करन्ती पशु पक्षी तते सुमरिले मागो नथाए भय भक्ति चराचर केचरी अटुतो डाङ्केश्वरी चाकेरी रामचण्डीमा दिसु भयङ्कारी आयुध्य घेनिन मागो बसिलु सिंह पिठी भारा उस्पासिलु मागो धरिलु रूप गोटी राजाङ्क मन्दिरे मागो अहनिसी थाउ बरस पुरीले मागो सागर बोदा खाउ बाळ वृद्ध जुबा मागो तिनी रूप धरु सङ्कट पढिले मागो प्राणीको उद्धारु अजय गढ लङ्का मागो देवङ्कु भिख्यात मर वर पाइन विश्रबार सुत नर बानर मागो जहाँको भक्ष पान केमन्ते जिणी बिमुजे बळ बुद्धि खिन हेमन्त बोलिन जे श्री राम कले स्तुति प्रसन्न होइले आसी मा दुर्गा पार्वती सिंहार पिठिरे बसी डम्बरु बजान्ती कि हो बाळो पुए किम्पा चिन्ता कल मते कि वर मागु छ बाबु देवै मो तते चेती उठी श्रीराम जे बोलु छन्ती बाणी भो मात सुन गो तुम्भे जगत जननी राजपुत्र होई मागो वनवास कली कन्दमूल फल मागो आहार करुथिली अति कष्टरे मागो काटुथिली दिन पुणी विधाता मागो देलाक कषण अरण्य सुनिली मागो पिता गले नाश नक्षत्र हेला मागो अयोध्या निज देश भरत राज्य रे मागो नृपति नैला मते ने बोली मागो वनको ऐला पिता सत्य पाली मागो राज्य कुन गली गोदावरी तटे मागो घरणी हराइली तिरस सज्यारे मागो बञ्चुथिली दिन पुणी बारता मागो पाइला रावण कपट रे माया मुर्ग देलाको देखाई सुवर्ण तडती मान अछि तारो देही सरधारे सीता मते बोइले मुर्ग मार तक्षणे गली मागो घेनिन धनुस्वर बिन्धन्दणे कुरङ्गी जे लक्ष्मण सुमरिले ताहा सुनि सौमित्री पासकु अहिले एका देखि सीतयाकु नेलाको रावण घर जे अटै तार समुद्र भितेरेण
पखी जटा मुखरु मागो बारता पाइली सत्य नुहई बोली दूतकु बरगिली हनुमान जान मागो बारता आनिला गुप्त प्रगट कथा समस्त कहिला ताहा शुणी करी मागो भयंकर हेली लंका कटककु मागो अटकाई देली रुक्ष बानर बिनु मागो साह केही नाही पापिष्ट रावण मागो अटई विश्रबाई इन्द्रजित नामेण मागो ताहार कुमार से आसी बिन्धिला मागो नागपाश स्वर नागर जालारे मागो सही नपारिली तेणु करी तते मागो सुमरणा कली ए घोर संकटु मागो पारी करो मते तेबे तो किरती मागो रहिब जगते आतंग नासिनी गो बारे दया कर कथाए मागिबी मागो मते देबुबर रावणଙ୍କୁ मारिन मागो सीताଙ୍କୁ घेनी जीवी अयोध्यापुରରେ मागो अभिषेक हेबी तिनी पुर लोके मागो करिबे तते पूजा तेबे से किरती मागो रहिब त नजा चराचर मागो जगत उद्धार प्रसन्न होइन मते दुरस्तु निस्तार जय सङ्कट तारिणी गो दया कर मते सङ्कट काल रे माता चिन्ता कली तते जय भगवती मागो फेर गो अवस्था विपदी काल रे चिन्ता कली आदि माता नमस्ते नमस्ते मागो दुर्गति नाशिनी नमस्ते नमस्ते मागो खपर धारिणी नमस्ते आदि शक्ति मा त्रिपुर मोहिनी नमस्ते सिंह वाहिनी त्रैलोक्य तारिणी हेमन्त बोलिन जे श्रीराम स्तुति कले आकाशे थाइन देवी वचन भाषिले अस्तु हेउ बैले मासी दुर्गा पार्वती सिंह र पिठिरे बसी विजय करी जान्ती बोलन्ती दाशरथी सुन गो भगवती नागपाश बन्धनहरू धार झटती सुनिन सन्तुष्ट होइले महामाई प्रसन्न होइन जे रामको वर देई श्रीरामको बोइले गरुड कुसुम र रम्यङ कदी परे जे अटै तार घर गरुड आसेन्तेन जे नाग पळाइब पापिष्ट रावण जे सुनिले मरिब बलखिन होइन जे बन्चु थिब दिन आजको 7 दिन रे मरिब रावण एतेक बोलिन देवी यन्त्र ध्यान हेले तेणे श्रीराम जे उठिन बसिले बोइले गरुडको सुमरणा कर पखिङ्कर राजा हो पखिङ्कर वर स्वर्गपुरे पसिन जे अमृत आनिलु इन्द्राङ्गर गर्भ जे तक्षणे भाङ्गिलु मते आसिन एबे रख खगेश्वर नागपाश बन्धनहरू मते पारी कर गरुडको सुमरणा करन्ती दाशरथी रम्य कदी परे थाई जानिला खगपति बोइला विष्णुनाथ श्रीराम अवतार रावण र सङ्गत रे सामर महाघोर नागपाश घेनिन बिन्धिला इन्द्रजित तेणु मते सुमरणा कलेर घुनाथ अनेक जन्म र पाप होइला विनाश एबे जाई देखिबी मु परब्रह्म मूर्ति पूर्वे जे हुँ कथा कहिथिले श्रीपति एतेक बोलिन जे अइला खगपति पक्षी र पवने जे कम्पैब सुमति बेग होई आसुअछि रम्यङ दीप चली दिनमणि छाया कान्त अन्धार लौडी किय बा आकाशे मागो नदिसे गगन बसोध्यारे मागो नदिसे पतन किय बाउन चास पवन बोहिला 7 समुद्र र जल एकठा बहेला हेमन्त आलोकित दिशिलामयी थळी इन्द्रजित बन्धन रे अछन्ती राम हरि गरुड आसेन्तेन जे नाग पळाइले श्रीराम लक्ष्मण जे बन्धन मुक्ति गले जानिले खगपति आसिले दया करी आग घर हेला आसी श्रीराम नाम धरी विनता सुत प्रभु चरणे प्रणिपात बोइला प्रभु मते किम पाई दयाचित श्रीराम बोइले तोरो दया भाव घेनी नागपाश बन्धनहरू फिटिलु भाइ बेनी
ଭଲ ସାହା ହେଲୁ ଆସି ଗରୁଡ଼ ତୋପ ଧୁନି ଏବେ ବେଗରେ ଯାଅ ରମ୍ୟାଙ୍କ ଦୀପ ଚଳି ସୁଖରେ ରହିବୁ ବାବୁ ଆମ୍ଭ ନାମ ଧରି ଶ୍ରୀରାମ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କର ଚରଣେ ପ୍ରଣିପାତ ହୋଇନ ଚଳିଲା ଯେ ବିନତାର ସୁତ ରମ୍ୟାଙ୍କ ଦୀପରେ ଯାଇ ପ୍ରବେଶ ହୋଇଲା ନାମ ଗାଇ ଗାଇ ସୁଖରେ ରହିଲା ଏଣେ ଶ୍ରୀରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ଧନୁସ୍ୱର ଧରି ରାବଣକୁ ମାରିବାକୁ ଗଲେ କବାରି ରାବଣକୁ ମାରିଣ ଯେ ସୀତାଙ୍କୁ ଘେନି ଯିବେ ଅଯୋଧ୍ୟାପୁରରେ ଯାଇ ଅଭିଷେକ ହେବେ ତିନି ଭୁବନ ଲୋକେ ଯେ କରିବେ ତାଙ୍କୁ ପୂଜା ସେ ତ ଜଗତ ଜୀବନ ଏ ଜଗତ ମାତା